ये देखो भाई बहनी के प्यार। दादा रे। कौन है फेशियल करा है? हाँ। बीमार में 5 दिन हो गए, उठत नहीं है, फेशियल करा है, कैसे देखा था? जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहले तो बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, आज मैं राखी के जो त्योहार मनात हूँ वो 31 अगस्त के मनात हूँ, है ना, काबर कि 30 तारीख के भी मानने वाला रहे, पर रात हो गई से हम पहुँचत ले लगभग 10:30 बज गई रहिस हे, तो भाई सो गई रहिस हे, ओकर वजह से मैं नहीं माने रही हूँ। पर आज 31 अगस्त के जब मानहूँ के हूँ 7 बजे असन मस्त नहा धो डाले रहे हूँ, ओकर बाद में मोर तबीयत ह बहुत ज़्यादा खराब हो गई रहिस हे, बहुत ज़्यादा मोर तेज बुखार आ गई रहिस हे, ओकर वजह से फिर कैंसिल हो गए। तो अभी दोपहर के बजत हे, 2 बजत हे, तो अभी मैं यहाँ तैयार हूँ पूरा फाइनल। ये देखो मोर रक्षाबंधन के साड़ी है ना, तो अभी तैयार हूँ तो संगवारी हो राखी बांधे के लिए। भाई हो तो रेडी नहीं हो, पता नहीं वो कहाँ है। तो चलो फिर रक्षाबंधन के तैयारी करत हन राखी वाखी बांधे के। और थाली तो मैं यहाँ ऐसे सजा डाले हूँ, नॉर्मल से सजा हूँ, बाकी तबीयत ठीक नहीं रहा है तो फिर एकदम ज़्यादा कुछ अच्छा करे के भी। मैं ये देखो इतना सारा चद्दर ला मैं ओढ़ के सो रही हूँ, काकि इतना ज़्यादा मोर ठंड लेके बुखार आ रहिस हे, है ना। तो नॉर्मल से ही तैयार हो संगवारी, तबीयत खराब रहथे ना तो अच्छा नहीं लगे सब तैयार व्यार होना, ओकर कारण। आरती के थाली तैयार हो चुके हे। राखी भाई के लिए इतना सारा राखी संगवारी हो, ये वाले राखी मोर वाले राखी हरे अपन भाई के लिए लाहूँ, और ये सब दीदी मन के है ना, तो दीदी मन छोट छोट के रहिस हे तो ओकर मन के राखी भी यहाँ पे रखा है, और बहुत सारा राखी रखा है, और ये सब मिठाई मोर भाई के लिए। उठना जी, जाना जी, चा। त मैं बांधत हूँ, वो बांधत हूँ राखी, ऐसे बोलत हूँ। का बोलत हूँ? त मैं बांधत हूँ, वो बांधत हूँ राखी, ऐसे बोलत हूँ। नहीं, त संगवारी हो, मैं बांधत हूँ, वो बांधत हूँ राखी, ऐसे बोलत हूँ। ऐसने तो बोलथस तैं। अभी रात के बज गए हे, वो बज गए हे 12 बज के ऐसे करके। ये अंगूठी पहनथस तो कुछ वही प्रॉब्लम नहीं है? हाँ? भांची के राखी। भांची राखी। भांची राखी? मोर भांची। अरे यार, ओकर बहिनी च लगी संगे भांची राखी बोलत हे। संगवारी हो, देखो, ला भाई बोलत हे। काला, हाथ ला या और कोई दूसरा चीज? भारी सारा बंधा गया। तो संगवारी हो, फाइनली मोर भाई ह अब मिठाई का इतना टाइम के बाद रे। ले खाते छे, खाते छे, खाते छे। ए मुंह में घुसारते छे। आई। का? नारियल जैसे ना, मिठाई खवा दूंगा। बेबे, आज कमेंट में का ही जानथस, अधूरा अधूरा बांधथस करके। तो संगवारी हो, देखो, पूरा बांध डरे सबो राखी ला, लेकिन नारियल अभी देच नहीं है भाई ला, जबकि श्रीफल के साथ में बांधे जाथे। कैसे मम्मी? का कहना है? का कहना है? सही बात है ना? कुछ तो, सही बात नहीं, फिर से दे सकत अभी। भाई अपन स्थान में बैठे हैं, कैसे? मिठाई खाओ। देख सकत हो भाई ह अपन स्थान से उठे नहीं है और भाई ह खावत है मिठाई, तो अगर उठे नहीं है तेकरे कारण ओकर फायदा उठाते हुए रीना देवांगन ह फिर से नारियल धरा दिस हे। ये देखो भाई बहनी के प्यार। आयु कतले मिल के मोटी से। जीजा नहीं खवाइस। अरे मैं नहीं खा, मैं नहीं खा, मैं नहीं खा, मैं नहीं खा। अभी घर से खा के आत हूँ। काजू कतली नहीं खा का? हाँ, मैं काजू कतली खा के आत हूँ। अच्छा, तोर दीदी ह तोला वाला दिसते वाले काजू कतली खा के आत हे। और चाटी में। दादा रे। प्रेस करो का फिर चिकन में। अभी एक जरूरत नहीं थी भाई, जब कमाबे ना, ते दिन में 10 रुपये भी देबे ना, तो वो 1000 रुपये। तो संगवारी हो, देखो कैमरा के सामने कुछ अउ बोलथे अउ अंदर में कुछ अउ बोलथे। देखो का बोले? मैं बोले हूँ, जब कमाबे ना, हाँ। तो मोला 10 रुपये भी देबे ना, वो भी मोले बहुत बड़े पैसा है। और कैमरा बंद करूँ तभी 500 मांग लेबे, मोला पता है। हाँ, निमांगन नहीं, हमारे भाई का इसने हमारे। चल, रील बनाबो। चल, एकदम कुछ करथे हम। केना रे? और ऐसा वायरल हो रही से कौन है, तो भाई का नाम है, इसे पूछे कैसे? हाँ, सही बात। तो भाई बड़ी स्मार्ट दिखथे भाई, लेकिन भाई बुखार में सुखा गए ना। एक बार का बोलबे जान, एक बार का बोलबे, तो भाई के नंबर चाहिए बोलथे। बना ले रे, फायदा में रहिबे रे। नहीं ना, तो इंस्टा में ले लेबे का तो करी। हैं? इंस्टा में ले लेबे का। ये है, कमेंट कर दे। अरे, कमेंट में कमेंट कर दे, इंस्टा में आ जा करके। मैं अकेला हूँ तो मैं बने लगथे कहा दो। यहाँ हमारे देखो, हमारे सासू मम्मी गोरी होए के क्रीम लगावत हे। और कौन से क्रीम लगाथे, चलो पूछथन। नहीं लगा, मेरे उसका पाउडर बस लगा। अरे बाप रे, वाइट टोन पाउडर इतना बड़ा है तो 85 रुपये खरे। 85 तो हरे। चला ये रील्स वील्स बनाबो एक तो। मैं बाप पुरखा म नहीं देखे रहा वाइट टोन, देख डरा, लेकिन खोले हुए नहीं देखे, मैं खुदे बेचता हूँ। मोको तो खुद बेचते हो, किसे बाप पुरखा म नहीं देखे होगा। अरे खुले हुए नहीं देखे हूँ बोला था मैं। जेट पाउडर लगा के, जेट पाउडर। जेट पाउडर लगा कर। चल ना जी, ये कर। का हो गया? का हो गया बोलते? काजू कतली? गीला हो जाते हैं। पसीना गए। वो तोर हरे रे। खाना ते हैं? मेकअप वाले में डाल दे। मेकअप वाले चीज में डाल दे। अउ हावे फालू हो गई। तो संगवारी हो, फाइनली मोर भाई के हाथ में तो राखी बांध डले हूँ, पर अभी अउ भाई मन के हाथ में राखी बांधना अभी बाकी है। तो पति देव अउ भाई दोनों झन मोला लेगही अभी। कैसे जी? हैं? पति देव तो बोल दे, तो मैं जाबे करूँ, लेकिन भाई ह ढेरियावत ओला मना। वो जाही मोर संग में, वो कैसे नहीं जाही हो? चल ना। नहीं? चल, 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 टाइम नहीं करन, चल। चल, इधर आ, सोना धर रही। चल ना जी। पाँव पर तब जाऊँ। काबर पाँव पर हो? पति के पाँव पड़ना चाहिए बोलते हैं। पड़ता हूँ, चल। साल में एक बार या महीना में एक बार? महीना में एक बार। ते बोलथस ना, ज्यादा पाँव नहीं पड़ना चाहिए कथस। चल भाई, चल, टाइम मत कर, चल। मैं झुक के पाँव पड़े में मना नहीं कर। भैया, हाँ तो आ गए, दरवाजा बंद है, कैसे करबे? चल, बेल बजा, बेल। छोड़, रहन दे, तो से नहीं हमरा। हमरा आगे का। संगवारी हो, देखो, एकर भैया जी देखो कितना ऊपर में रहिथे, अरे बाप रे। लिफ्ट लगे, एकर ऊपर में लिफ्ट लगे ना। भाई जी, हाँ भौजी। हे, लिफ्ट नहीं लगवाते भौजी, तो हुआ ननद के बहुत याद है, आवाज नहीं दिखे। अरे, अत्ते ननद है तो ना है कमजोर। तो संगवारी हो, फाइनली मोर भैया यहाँ पहुँच चुके हो। और इधर मोर भौजी है ना, वो तैयार वैयार कर डले है, दीपक की पास तैयार कर डले है। ये देखो। वीडियो में नहीं आऊँ कथे, पर देखता क्यों खुदे आथे मोर वीडियो में। अब देख संगवारी हो, नहीं पता इसमें हाथ में से। वाह, मैं नहीं बताऊँ। फोन करी से प्रवीण, हाँ। तब आते टाइम हम तैयार नहीं होए। क्या? होना चाहिए ना, तब मोर ना कतनो समय टपक जाथे कि तो जानते हो। चल, कोई बात नहीं, वो वीडियो में कम मेकअप में भी नहीं रहना चाहिए। हाँ, ता नेचुरली ज्यादा पसंद करते हैं। ता मोर भैया तो ला इसने पसंद कर लिस। कौन है फेशियल करा है? हाँ, बीमार में 5 दिन हो गए, उठत नहीं हो तो फेशियल करा है का? देखा था तेला? तो संगवारी हो, ये वाले भैया हे, वो मोर सगे भाई तो नो हरे, पर मोर बड़े भाई ही समझथों मेहा, कार कि एक बहिनी की तरह, अपन बहिनी की तरह मोला प्यार करथे, अउ भैया भी मोला अपन भैया की तरह लगथे, मोर बड़े भैया की तरह। अउ जरूरी नहीं होय संगवारी हो कि खून के रिश्ता ही भाई बहन हो, है ना, ऐसे भी भाई बहन भी माने जा सकथे। का बाबू राखी बांधिस हे ना? ओकर दादी बांधिस हे। ओकर दादी हे। अउ ये मन छोटे दीदी के बेटी मन। हाँ, वो, हाँ, बांधिस हे। तो वो बांधिस हे। तो अपन दादा नहीं बांधे? कौन? ये? ये है? बाबू? हाँ? तो मतलब कैसे दादा बांधे नहीं थे? नोनी होतिस त बांधती। अइसन दादी मन बांधी। अइसन दादी मन बांधी। आगे तो छोटे। खुश रह भैया, करोड़पति बन। हाँ, आप मन के आशीर्वाद से जल्दी लखपति तक, हाँ, करोड़पति बन जाओ। करोड़पति बन, लखपति बन भी। नहीं, नहीं, पहले ना हजारपति तो ही बने हैं, एकर बाद ही धीरे से चघ भैया, लेकिन अच्छा से स्ट्रांग चघ। ओ, सही बात। एक ज्यादा से हम चघे, तो कोई पता चलत हे करोड़पति बने के बाद लाखपति बनत हे। तो भाई नहीं है। अच्छा, मोर ननद आहे कि नहीं गए नहीं? मैं राखी नहीं बांधो, लानो कोनो ला। का बर? कोनो नहीं बांधो तो मतलब का है तो? वीडियो में आवत हे, राखी नहीं बांधो बोलत हे। सही में? हाँ, हाँ। त कनी आही और नहीं त। नहीं, नहीं, कोनो से नहीं बांधो, इसे कहते तो कोनो काबर नहीं बांधो। मैं तो बैठना वाला बैठा, मैं ना कभी चले। यो, फाइनली हमन एक झन भैया घर से हमन बांध के आ गए राखी, अब जाथों सेकंड वाले भैया घर। तो आज सब बंधना होवत हे, काबर कि कल जो तो नहीं हो पाइस हे, रात में हमर मम्मी घर पहुंचे रहे तो। तो चलो। संगवारी हो, ये अभी पहुंचे दूसरा भैया, हाँ, मुँह बोले भैया हरे, मतलब कि दूसरा कास्ट वाले भैया हरे। पर संगवारी हो, एक बहिनी ला का चाहिए होथे, सिर्फ अपन भैया से रिस्पेक्ट, अपन भाई बहिनी के प्रति, वो ये भैया से मोला फुल मिलथे।